हेलो। बहुत समय होगे, चल ना कहीं जाथन, बहुत टाइम से होगे कहीं गे नहीं हन। हाँ, हाँ, ये दे, आवत हँव ना, आवत हँव ना मोर जिमी कांदा, काहे जल्दी से आ, जल्दी से आ, मैं दरवाजा कर बिल्कुल, 2 मिनट में पहुँचत हँव। हाँ, ठीक है, हाँ, हाँ। आए बर कतेक दूर आगे लड़की खोजे ला। हाँ। बने बने भगवान ह जमा देतिस, हैं? त 10 दरवाजा जाए के जरूरत नहीं रहितिस राम। बढ़िया बन जात। बहुत बन जातिस ना। बहुत चल बढ़िया। देखथन। देखथन, पूरा चला। किस्मत का लगे। ये तो आगे बेटा, है ना? हाँ। ये बात बात जाते। हाँ। ऐसे तो मोर बेटा से। हाँ, हाँ। पर अपन तो हर बात मोला बता सकता, पर दोस्त हो जाते। हाँ। अब महूँ तोर बेटा से ज्यादा दोस्त पर हम। हाँ। अगर तोला पसंद रही ना बेटा, तो इशारा पकड़ दे। जहाँ तोर पसंद रही ना बेटा, वहीं तोर शादी करूँगा। ठीक है? ठीक। घर में आगे ना, नजदीक है। हाँ। चल बेटा। ए, ए! आंधरा कर आँखी नी दिखा का तोरे? अते जो रोड में तैसने धसात रेंगबे गाड़ी ला। तोर आँखी नी दिखा का, का के हाथ में मारा था? अच्छा? हाँ? हाथ में मारो तो पाइप चला जाता गाड़ी। अते जो रोड में हाथ लपट झपट के गाड़ी लगा था, का गाड़ी चला सीख के काकरो पे चढ़ा देवे का गाड़ी ला? ये तो लाइन में हा तो कैसे करो, मैं तो हार्न मारे हूँ। अरे बाबू, तो मैं का करूँ? लड़की जब पीछे में रहते ना, तो सब अपन अपन सुपर स्टार समझते। ए, चाबी ल वापस कर। का सोच के पकड़े से यहाँ? तुम्हाला इतना समय से हार्न बजा बजा के ओला हटाए ल बोला तो समझ में नहीं आ रही। छोड़ चाबी ला। तो कैसे? तुम शहर के तो कैसे हमरे पर गाड़ी चढ़ा दूंगा? काबर नहीं चढ़े गाड़ी ला? तुम्हाला सुनना ही देना चाहिए ना। हमन इतना समय से आत हन, गाड़ी के हार्न बजात हन। चल घर में से, फालतू बात नहीं करना है हमन ला। चल, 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 फालतू बात नहीं करना है घर से। निकलो यहाँ से। बिकट गर्मी है रे बेटा, का बात है? ये के घर आय तुस लखे। ए गा, ये बुधारू घर आय ना? का पता, मैं तो नहीं जानत हूँ। नहीं जाने? हाँ। यही में रात का लड़की देखे के नाम से। नाम बतावा ना, तो बुधारू, बुधारू। बुधारू, वो बगल में घर है, तेका थोड़ा हाँ, हाँ, हाँ। सियान है, थोड़ा हाँ, हाँ, दाढ़ी वाढ़ी हाँ, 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 हाँ। बोनस है? हाँ, हाँ। हाँ, हाँ। ओकरे घर जाना है। हाँ, तो 10 रुपये लगेगा, तो फिर मैं बताहा, खाई खा मैं। अच्छा, पैसा लगी? हाँ, पैसा पर यही लगता है। हाँ, बगल में चलन में लेके चल रहा। अब यही गली जाते ना? हाँ, हाँ। के घर के आने के बाद है, दो घर के बाद? दो तीन घर के बाद है। अच्छा, उतनी दरवाजे का? हाँ, वही कहती है। उतनी ना? हाँ, हाँ, हाँ। बताते 100 का लगी, चल। ए साले मन जानत नहीं, तब वो कहे पूछे तो मोला पता का? ये घर है रे बेटा बाबू। हवा गा? सगा मन हवा गा? गर्मी के दिन है बेटा, पंखा मंखा चलत हे, सुत रहिथे आजकल। सगा हन गा, सगा गा, सगा गा। अरे बहुत दूर के रे भाई। ले आवा, आवा। हाँ, हाँ। आ बेटा। ले आवा सगा, आवा, आवा। हाँ। ये गरीब के पूजा है। अरे, अरे, सबके घर इसने सगा। हाँ, बेटा। अरे, बढ़िया भैया, इसने हमरो घर है। हाँ, हाँ, बैठो, बैठो। हाँ, हाँ। बिकट घाम कर देगा। हाँ, हाँ, बहुत घाम है। हाँ, बैठो, बैठो। हाँ। ना, बैठो। हाँ। आया तो कुछ परेशानी थोड़ा हो सगा। अब जाना तो हर सगा आजकल बर बिहाव चलत हे। हाँ, हाँ। अरे बस में भीड़, रेलगाड़ी में भीड़, हाँ। जगह जगह भीड़ है। फिर हाँ। पूरा शादी एक के लगन में सब शादी होत हे। हाँ, हाँ। ए नोनी फूलमती हो, पानी लेके अइबे तो पहुना मन बर। ए बेटी फूलमती, पानी ला लो जल्दी हो। आओ, ला दो। हाँ, लावा, लावा। ਤੈਨੂੰ ਸੂਟ ਸੂਟ ਕਰਦਾ, ਉਹ ਤੈਨੂੰ ਸੂਟ ਸੂਟ ਕਰਦਾ। ये काली काली आँखें, ये गोरी। पर कमीनापन कहाँ से लाओगे? दीदी हाँ। बने दिखे चंदा का चेहरा है और फिर फिल्म में दिखा। ये सब क्या देखना पड़ रहा है? अब बाबू मन, अब बैठिया, अब तो हम नाश्ता पानी के इंतजाम करत हन। हाँ, हाँ। थके भी तो है। हाँ, हाँ। हाँ, ले भाई, बैठ। हाँ, हाँ। हाँ, मोला बने बने लगिस हे। तोला कइसे लगत हे? अब भैया देखे तो नहीं हव, लेकिन छुए हव, बहुत बढ़िया लगिस हे। बहुत बढ़िया लगिस हे। बहुत बढ़िया। देखे नहीं हव त का होगे भैया, छुए हव, मैं चला लहूँ भैया। ते ओला बराबर देखे नहीं, तभो ले तो मन गदगदा गे रे। एकदम तब आबे थे। तो हाँ। देख ले बनो नजर भर, ठीक है? ठीक है, ठीक है। पसंद आ गए तो तुरंत हल्दी, तुरंत चुपर, तुरंत बारात। ठीक। और जितना जल्दी हो जाए रे बाबू, तो हमन के शादी हो जाए, जाओ, हाँ। है ना? तुम दोनों को एक बराबर दिखो, एक ही जोड़ में हो, है ना? हाँ। मोला लड़की बने लगी सिर्फ, अब तोर मन ला नहीं तो भैया, का होथे, अब आऊ है ना, तो देख लो, बने छूट अमल ले हम। बने नहीं बने देख लेबे। हाँ, हाँ, हाँ। आपसी बात करनी बता दे, फिर जाओ, कुल्फी डब्बा ले ना, बन जाए। बन जाए ना? बन जाए। हाँ, तो मन उदास मत रख। हाँ। ठीक? नाश्ता तैयार हो गया है। हाँ, हाँ। नाश्ता पानी लावा थे मम्मी। अरे, नाश्ता पानी। हाँ, बने अउ जीभ से लमा के से, ऐसे लाल चुहा डर, कब खा देख नहीं नाश्ता पानी ला। कुछ नहीं कहे होगा। अरे, दिखा दे, तो मन है कैसे नाश्ता सुन के तो गदगद, गदगद हो तो ना। सबर कर, तेही खाबे प्लेट भर के, चाट के लेके। धीरज धर बाबू, लावत नाश्ता का ज्यादा सोचे तो है। हाँ। बाबू हर दिखा तो हीरो कस, अउ जूठान कर कस के करत हे यार। बाबू कतक पढ़े हे? पढ़े में तो बहुत पढ़े, बता दे रे, का का पढ़े तुम्हारे? मैं हाई मैट्रिक पढ़े हूँ, अउ अतका पढ़ाई करे हूँ कि कोठी के धान के बेच बेच के पढ़त हूँ मैं। हाई मैट्रिक? मैं हाई मैट्रिक के सुने हँव बाबू। मोर हर हाई मैट्रिक के, बहुत ऊंचा क्वालिटी के पढ़ाई है। तो जखम भी हवा है का? पागल बस कैसे बात करत है? अच्छा बता बाबू, कोई लोग सेटिंग उटिंग थोड़े करे है? कैसा लगा मेरा? नहीं, मैं उसना वाला नो हूँ बिल्कुल। हम तो तोला ये पूछना कि तोर बेटी का करथे, कि ओकर के झन बॉयफ्रेंड हे, कि कोठार में पकड़ा हे, कि तरिया पार में पकड़ा हे। हम तो लड़की देखे ला हन, अब ते भाई लड़का ल देखा दे, लड़की हे देख लिस, ओकर मन के मन पसंद का शादी हो जाही। अब ते तो घोर घोर के, घोर घोर के तो पूछत हे, त अस काम कर, वो लइका छन्नी कस से छान के देख ले, कतेक पानी बने तो। अच्छा समधी महाराज, अब बेटी देथव, तो पूछे बर तो लगबे करथे आजकल के जमाना म। कहूँ टूरा ह कहूँ कोई के लेके भाग गए तब। अरे, डॉक्टर लाओ। अब बात ऐसे हे का, अब हम तो बोलत हन, अपन अपन बेटी के भविष्य सब सोचथे, मैं अपन बेटा बर सोचत हँव, हाँ। ते अपन बेटी बर सोचत हस, है ना? हाँ। वो मन देख लेथन, ओकर उनके मन पसंद का है। हाँ, ठीक है, और मन पसंद होगे भाई। हाँ, बढ़िया, बढ़िया तो फिर वो मनो का बन गए। हाँ, ठीक, ठीक। मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी? हाँ, जिंदगी हमला जीना है, नहीं? बस। चलो। सब्जी छुट्टा हो गया, नहीं, ये खा लेते हो। ले, लान नोनी नाश्ता को कते टाइम हो गए? दोनों मन बैठे भूखाए भूखाए लागल। दे, पहुना मन के दे बेटी, दे। दे, पहुना मन के दे बेटी। कुकुर, सुअर, खाए। देखत हे बने, लइका बने लगिस हे। मैं तो नहीं देखे होगा, नाश्ता खवाई मैं। हाँ, जो टाका तो सच्चा रे, देख तो, देख तो। का कर दे? अरे पप्पी झप्पी। का रे? वाह, वाह। ठीक से नहीं बैठा सगा घर आ, मोर नाक कटवा दे बेटा। ठीक से बैठा। तोरी इज्जत तो नहीं, नहीं, मोर तो है। ठीक से बैठे हो। बेटा बताओ बाबा, लड़की पसंद आई से कि नहीं? लेके तू जो है आवाज, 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 तो चेहरा में देख नहीं पाए। अभी देख ले ना जी। हाँ, देख लेते हैं, तो काहे अपन घर में जाके बताते नहीं से किते। हाँ, ठीक। और फोटो तक ले जाते। हाँ, ठीक। फिर हो गए। हो गए, फिर दिखा दे। हाँ, एक बार चेहरा देख लो। हाँ, फिर आगे बात करूँ। तुम मत चेहरा दिखा दो। ये देखे का लक्षण है रे? देखे नहीं से लागत है वो, कहाँ देखे? कहाँ देखे? आवत आवत गाड़ी में रख दिस हे। आप कौन है रे? हैं? ये वही है का? आखिर पटेल के देख, पता पड़े, चाट चाट के कखर के नाश्ता खात रहे। हैं? बाबू, मोला एकर से शादी वादी नहीं करना है। तोला का हो गया? नहीं, तेरे को साथ तो। बाबू, मोर ए शर्त हे कि तहू मन सुन लो, हाँ। काबर कि हमन बहुत गरीब परिवार के हरन, हाँ। तो हमर घर में हमर बाबू ह दहेज वहेज नहीं दे सके, त बस हमर यही कहना है कि हम दहेज नहीं दे सकन। अगर तुमन ला हम पसंद हन, तो हमला तुमन एक साड़ी में विदा करो, हाँ। विदा करके लेके चलो। ठीक, ठीक। लेकिन हम अपन बाबू के दहेज वगैरह हम नहीं दे सकते। दहेज के खिलाफ महूँ हँव, मैं तो दहेज ना लाऊं, ना मैं कोनो ल दंव। अउ कुछ? नहीं, मोर यही शर्त है। चल ठीक, बहुत अच्छा है। हम एक साड़ी ले लेंगे। सगा महाराज, ना तो दहेज देना चाहिए और ना दहेज लेना चाहिए, है ना? ये बहुत गैर कानूनी चीज है, है ना? ये गंदा आदत तो हर कोई समाज में रहना चाहिए। जो समाज में दहेज ले के परंपरा है, दहेज दे के परंपरा है, वो घर में बेटी के सुख नहीं। ना जाने के झन बेटी आज जल के मर गई, के झन की बेटी की जिंदगी भविष्य खराब हो। तो ऐसा तो कभी समाज में ये दहेज ना जहर बिल्कुल होना नहीं चाहिए। हम ना दहेज दन, ना दहेज लन। हम एक बार सख्त, हम सब कहना चाहथन कि घर में अगर बेटी ल दे सकथन, घर के बेटी लक्ष्मी, और लक्ष्मी से बड़े दहेज नहीं हो सके। समधी महाराज, ना हम दहेज दन, ना दहेज लन।